असां अंधेरनि सां रखी दोस्ती, रोशनी सां बग़ावत कई आहे। असां करे ख़रीद दर्द सूर सारा सुखनि जी सखावत कई आहे। असां ते न लॻायो अजायो इल्ज़ाम बेवफ़ाई जा, असां ते न लॻायो अजायो इल्ज़ाम बेवफ़ाई जा। असां मोहबत पाक रिश्ते में फ़क़ति इबादत कई आहे। असां छा ॼाणूं ज़माने जे असूलनि खे, असां छा ॼाणूं ज़माने जे असूलनि खे। असां दोस्त जे नाम जी बस इबादत कई आहे। सईं उमरकोट खां मुंहिंजो प्यारो दोस्त राजा शबीर अहमद सोलंकी साहिब, जंहिंजी चूंड आहे विछोड़नि जी मौसम वरी छो वरी आहे, वियो प्यार कंहिंजो अकेलो मरी आहे। विछोड़नि जी मौसम वरी छो वरी आहे, वियो प्यार कंहिंजो अकेलो मरी आहे। यकीन आहे मूंखे अगरि साथ ॾीं तूं, तला तम्मा कश्ती बि पवंदी तरी आहे। सॼो ॾींहुं रोशन करे थो सघां मां, ॾींहंनि वांगुरु मुंहिंजी हयाती ॿरी आहे। रॻो हाणे तोसां मिलण थी घुरे बसि, रॻो हाणे तोसां मिलण थी घुरे बसि, मञे कान थी का सफ़ा दिलि चरी आहे। वॾी महिरबानी राजा शबीर अहमद सोलंकी साहिब तव्हांजी।